उठे गिरेले छोड़े नहीं रफ्तार। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा उस सबको के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जौना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आइल बानी। ई फिल्म के नाम है मुनिया। ई मुनिया फिल्म में एक्ट्रेस बाड़ी भोजपुरी फिल्म इंडस्ट्री के युवा दिलों के धड़कन के रानी यानी कि काजल रघवानी। ये फिल्म में दिखावल गइल बा कि जब विश्वास अधिक हो जाए और डर के समावेश दिन दुगुना रात चौगुना बढ़ जाए तब कैसे अंधविश्वास के चपेट में इंसान आ जाला। यह फिल्म के राइटर अपना कलम के कौशलता से और अपना कलम के जादूगरी से समाज के उकोड़ के शब्द के रूप में कागज पर उतार देले बाड़न जौना से हमनी के समाज ग्रसित बा, यानी कि भूत प्रेत और अंधविश्वास। कोनो चीज के प्रति आस्था होखे के चाहिए। आस्था के साथे साथे शिक्षा के अगर कमी हो जाए तो समाज अंधकार के तरफ अग्रसर हो जाला। और वो कैसे अग्रसर हो जाला और कैसे अंधविश्वास के चपेट में आ जाला, ये फिल्म चिरतार्थ करता वो हर कहानी के और वो हर समाज के स्थिति के। ये फिल्म के जितना किरदार बा, चाहे वो एक फ्रेम के होखे रोल, चाहे वो एक डायलॉग के रोल होखे, चाहे वो मल्टीपल कलाकार के रोल होखे, चाहे मल्टीपल कलाकार के वो सीन होखे, चाहे वो मल्टीपल कैरेक्टर के सीन होखे, हर एक फिल्म के किरदार अपना कलाकारी से अदाकारी से ये फिल्म के राइटर जौन शब्द के रूप में कागज पर चित्रण कैले बा, एक एक किरदार के एक एक सीन के ये फिल्म के हर एक कलाकार वो किरदार के स्क्रीन पर जिंदा कर देले बा अपना डायलॉग से, अपना कलाकारी के निपुणता से और अपना कलाकारी के बदौलत। ये फिल्म में दिखावल गइल बा कि वो गांव अंधविश्वास से और अंधविश्वास में यह तरीका से ग्रसित हो गइल बा कि वो साइंस, डॉक्टर और विज्ञान के कुछ मानते नहीं थे। वो गांव के एगो ठीका मिल गइल बा एगो बाबा के, और उहे बाबा एक गांव के भयावह से भयावह रोग के ठीक करेलन, उहे उपचार करेलन। अगर कोई बच्चा के पढ़े के बा, अगर वो फेल हो गइल तो बाबा ही ओकर रास्ता दिखाई हन। ये तरीका के अंधविश्वास से वो समाज के कैसे निकालल जाता, कैसे निकलता। और काजल रघवानी वही गांव में जब बहू के रूप में आवत आड़ी तो का उनका समाज के ताना के साथे साथे का जिंदगी जिए में अवरोध उत्पन्न होता, वो हर चीज कड़ी दर कड़ी ये फिल्म में दिखावल गइल बा। ये फिल्म में इहो दिखावल गइल बा कि काजल रघवानी जब ई ढोंगी बाबा के और अंधविश्वास के प्रति अपन रुख कड़ा करताड़ी, चाहे ओकरा प्रति नाराजगी दिखावताड़ी, तो समाज उनकर मुंह पर कालिक पोतता और समाज उनका के चप्पल के माला पहना के गांव से बाहर कर देता। यहां तक कि उनका के डायन के और भूत पिचास के नाम भी दे देता। और जब ऐसा उनका पर लांछन अनछन लगता तो वह सब जानते हो खबजा कि गांव घर समाज दूरी बना लेला, और दूरी ये तरीका से बनावता कि पतोह के ही सास अपना घर से बाहर कर देताड़ी। और काजल रघवानी एगो मड़ई में रहे खातिर मजबूर हो जाता। एक बाद एक फिल्म में का बदलाव आवता, कैसे फिल्म में परिवर्तन आवता। डायरेक्टर अपना डायरेक्शन के कौशलता से और अपन डायरेक्शन में महारथी डायरेक्शन में जौन उनकर महारत हासिल बा ओकर यही नुमाइश होखता और समाज के एगो सच्चा और अच्छा संदेश देता। बिना ढोढ़ी चोली और घाघरा के और लहंगा और जोबन दिखैले समाज के को कोढ़ पे और अंधविश्वास के
बीच में दिया और दीपक जलावता ये फिल्म देखे लायक बा। ये ट्रेलर देख के हमरा ई लागल है और बुझाता कि अब हमनी के भोजपुरी में बिना ढोढ़ी और बिना चोली और जोबन और बिना पेट देखैले भी फिल्म बन सकेला। यह आशा और विश्वास के साथ आज के वीडियो खत्म करता नहीं, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। और हाँ, ऐसे ही भोजपुरी फिल्म ट्रेलर गाना के रिव्यू देखे खातिर और भोजपुरी फिल्म इंडस्ट्री से जुड़ल हर खबर देखे खातिर सांझे बिहाने चैनल के सब्सक्राइब कर ले जा। तो आज के वीडियो में इतना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई। तब तक खातिर नमस्कार।